हमर जतका भी श्रोता संगवारी हे, हमर लोकगीत सुनइया जम्मो झन ला रामविलास पटेल अउ सुमित्रा पटेल के राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आज के कार्यक्रम ला हमन शुरू करत हन अउ लेवत हन पहली चिट्ठी ला। त पटेल, बतावा जी। मोर हाथ में हमर लोकगीत के पहला चिट्ठी आए हे। हाँ, हाँ। एमन हमें हरदेव लाल पारा वार्ड सिमगा ले रमेश कुमार यादव, अच्छा। माया यादव, रिंकू, सन्नी, कोमल यादव। अच्छा, बिलाईगढ़ छत्तीसगढ़ ले हे रोशन देवांगन, कौशल्या देवांगन, हेमलता देवांगन, डिम्पल देवांगन, संग म हावे डोंगरगांव छत्तीसगढ़ ले राष्ट्रपाल गजभिये, राधिका गजभिये, बेबी अनिष्का अउ तन्मय गजभिये। अउ संबलपुर कांकेर ले हवे फागूराम यादव, ज्योति यादव, ओजस्वी यादव, इशिका यादव, तेजल यादव। पीपरपारा पालचुआ मुंगेली छत्तीसगढ़ ले पसंद करता हमर संगवारी मन हे उत्तरा कुमार दिवाकर, परमेश्वरी दिवाकर, योगिता दिवाकर, नितिन अउ वंशिका दिवाकर। अउ रिंगनी छत्तीसगढ़ ले हवे दिनेश वर्मा, करुणा वर्मा। श्री श्रृंगी ऋषि महानदी सिहावा पर्वत अंचल बेलरगांव ले हावे मिथिलेश देवांगन, मधु देवांगन, हिमांशु अउ अंकित देवांगन। ये मन के पसंद हावे का गीत जानत हा? नहीं जानत हूँ जी पटेल। या, अइसे करिहा जी, तै मोर संग मा रहिबे तो खाबे नून चटनी। ये गीत के बोल हावे बैतल राम साहू अउ ओकर संगवारी मन गाइन हे। ये गीत ला हमर श्रोता संगवारी मन के पसंद हे। चल सुन तहूँ भी अउ हमर संगवारी मन ला सुनाई। हाँ जी पटेल। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। ये तो अवई गवई टूरी नो है बम्बई कटनी, ते मोर संग में है। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। छोड़ मोर संग काबर टोंटा में बंधागे। कहाँ जाबे मोर मारे मया में धंधागे। सबो के बोली ला मेहर सुनथों। निचट टोकना जोड़ी मोर मन में गुनथों। अइसने कहिबे ते हू, अइसने कहिबे ते तोर कर दूँ छटनी, ते मोर संग में है। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। ते मोर संग में रह के या खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। खाबे नून चटनी। खाहूँ नून चटनी। खाबे नून चटनी। खाहूँ नून चटनी। अपन होके कहाथंव मान मोरे कहना। अब्बड़ दुख दुनिया के परथे सहना। तोर संग जीहूँ जोड़ी तोर संग मरहूँ। मैं काबर पगली फिर दुनिया ले डरहूँ। थोरको भी टोबे हो, थोरको भी टोबे ते पिटहूँ पटनी पटनी, ते मोर संग में है। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रह के या खाहूँ नून चटनी। लगथे ते आगू चल के अब्बड़ बिटोबे। तोर छोड़ जोड़ी मोला कुछु नहीं चाही। अइसने में जिनगी हा कइसे पहाही, तोर बर लेहूं हो, तोर बर लेहूं टूरी करधन अउ नथनी, ते मोर संग में हे। मैं तोर संग में रहि के या खाहूं नून चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रहि के या खाहूं नून चटनी। ये तो आवय गावय टूरी नोहय बम्बई कटनी, ते मोर संग में हे। मैं तोर संग में रहि के या खाहूं नून चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रहि के या खाहूं नून चटनी। खाबे नून चटनी। खाहूं नून चटनी। अउ चटनी वो चटनी। चटनी भई चटनी। बंगाला के चटनी। बंगाला के चटनी। कच्चा मिर्चा के चटनी। कच्चा मिर्चा के चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रहि के या खाहूं नून चटनी। ते मोर संग में रहिबे ते खाबे नून चटनी। मैं तोर संग में रहि के या खाहूं नून चटनी। खाबे नून चटनी। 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 खाहूं नून चटनी। खाबे नून। त कइसे लागिस जी? मस्त लागिस जी, मोला तो मस्त लागिस। आप मन ला कइसे लागिस, बतावा थोरकुन। मोला तो इतना बढ़िया लागिस कि झन पूछा। अइसेच कही कहत रहेंव मैं। अब देख, तोर हाथ म चिट्ठी दिखत हे, मोर आँखी ले दिखत हे भाई, का गीत के फरमाइश अइसे, अउ कोन श्रोता संगवारी मन फरमाइश करत हे, का गीत, तेला बता। हाँ, अगला चिट्ठी हवे मोर हाथ में। छत्तीसगढ़ पथरिया भरेवा ले चंदूलाल सिंगरौल, नारायणी सिंगरौल, नोमेश सिंगरौल, नेहा सिंगरौल अउ वानिया सिंगरौल। अच्छा। एमन गीत के फरमाइश करिन हे, गोंदा फूल गे मोर राजा। आहा, मोहम्मद रफी जी एला गाइन हे। अउ यही गीत बर हमर श्रोता संगवारी मन हमर डहार ईमेल करिन हे, कहिन हे, हमला कोई भी गीत सुना देवा जी, हमर लोकगीत के क्रम म कहिन हे। अच्छा। अउ ये मन हावे ऊपरकोट मोहल्ला चौकुंटी बुलंदशहर ले मोहम्मद सईद अब्बासी, निगत परवीन अब्बासी, शहनवाज अब्बासी, सरफराज अब्बासी अउ फरदीन अब्बासी। एकर अलावा हावे बागबाहरा भदरसी ले पन्नालाल सेन, तारा सेन, खुशबू सेन, कौशल सेन अउ एकर संगे संग हावे औरंगाबाद ले। कहाँ ले? औरंगाबाद ले। राजेश साबले पाटिल, राजदीप राजेश, राशि राजेश, संग म हावे शीतल राजेश। अच्छा। अउ कहाँ ले आइस ईमेल जानत हस? बड़ धुरिहा ले आइस हे, पद्मा टॉकीज, नेपानगर, मध्य प्रदेश ले सुदर्शन शाह, पल्लवी शाह, प्रखर शाह, नीति शाह, कुशल शाह, सुरभि शाह, अश्विन शाह, मंगला बेन शाह, राजेंद्र जी शाह के संग म सुषमा कपूर के। अच्छा, अतका झन के गाना सुने के फरमाइश हे कहा। एकर अलावा अउ ईमेल आइस हे, यही मन भी कहत हे कि हमला कोई भी गीत सुना देवा जी कहत हे। तो ओमन ला सुनाबो। विनोद दास महंत हावे कोरबा ले अउ धर्मेंद्र छिपा जी हावे भोपालगढ़ राजस्थान ले, ठीक हे। अउ शेख अल्लाह बख्श हावे तेलंगाना निजामाबाद ले। ये सबो मन सुनना चाहिन हे जो कहे ते गीत ला, गोंदा फूल गे मोर राजा वाला जो गीत हे मोहम्मद रफी की आवाज में। तो मैं कहत रहें कि आघू तोहर हाथ में चिट्ठी दिखत हे, हमर श्रोता संगवारी मन के का गीत सुनना चाहत हे अउ कौन कौन श्रोता संगवारी मन हावे, तेला बतावा। हाँ, महादेव घाट अमलेश्वर ले हवे डोमन ठाकुर, सुमन ठाकुर, मिथिलेश ठाकुर, तारनी ठाकुर, सूरज ठाकुर, ज्योति ठाकुर, रेयांश ठाकुर अउ गुड़िया ठाकुर। अच्छा। अउ ऐसने ही भाटापारा दतरेंगी ले हवे द्वारिका प्रसाद वर्मा, किशोर कुमार वर्मा अउ दीपक वर्मा। अच्छा, अउ मोर हाथ म ईमेल आइस हे आर्य नगर कोहका भिलाई छत्तीसगढ़ ले उत्तम सिंह जंघेल, मोरस जंघेल, अनिल कुमार, अजीत कुमार, आयुष जंघेल, नंदिनी जंघेल, ये मन हावे। अउ धमधा ग्राम सुगरी कला ले हावे अमित जंघेल, शकुन जंघेल, आरुषि, ओशिका अउ अंजलि जंघेल। दतरेंगी भाटापारा ले ईमेल करिन हे हमर डहर छत्तीसगढ़ ले हीरामणि वर्मा, पारसमणि वर्मा अउ हावे पुष्पेंद्र मणि वर्मा अउ नोखेलाल वर्मा। अच्छा, ऐसने ही अउ मोर हाथ में पाती हवे। कोरदा लवन ले भूधर प्रसाद वर्मा, घनश्याम प्रसाद वर्मा, गुलशन कुमार वर्मा, शिव कुमारी वर्मा, हेमलता वर्मा, वेद किरण वर्मा। अच्छा, लुकाऊ पाली छतवन गांव के नाम हावे। अच्छा। लुकाऊ पाली छतवन, जिला बलौदा बाजार ले पुनीत राम सूर्यवंशी, निर्मला, निहारिका, पंकज सिंह सूर्यवंशी, ये मन भी कविता हिरकने के आवाज म गीत ल सुनना चाहिन हे, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। अउ संग म हावे बोड़सरा नैला ले प्रमोद कुमार साहू, बीमा, वैभवी, विनोद अउ अंशु, बबली अउ प्रियांशु साहू, ये मन भी ये गीत ला सुनना चाहिन हे। बहुत ही सुघर गीत हे। चला सुनी ये गीत ला हमर श्रोता संगवारी मन के पसंद। पटेल। हाँ जी, बतावो पटेलिन, बढ़िया गीत ला सुनाए रहा भाई। अच्छा, बढ़िया लागिस का? हाँ, संगवारी मन के पसंद भी बढ़िया हावे। जतका संगवारी मन पाती भेजिन हमर डहार, ईमेल करिन, ओमन ला धन्यवाद कहत हन। ओमन के बहाना हमू मन भी ऐसे गीत ला सुने बर पाथन। हाँ, बिल्कुल सही कहत हन। अउ देखा तो तुम्हर हाथ में चिट्ठी दिखत हे, कोन श्रोता संगवारी मन के हावे? एमन हमें ग्राम पजौनिया ले, जिला जालौन, यूपी। अच्छा। यूपी ले हमें। हाँ, हाँ। सत्येंद्र कुमार चंसौलिया, हाँ, हाँ। आदर्श सार्थक अलौकिक चंसौलिया। अच्छा। ऐसने ही अउ हमें अमरपुर पेंड्रा ले रेखा देवी, श्वेता देवी, सुरुचि देवी अउ दिशा श्रीवास्तव। अच्छा, गांधी चौक रोपड़ पंजाब ले हरदेव मीका, बलविंदर बिरक, जयतेक बिरक अउ मीका बिरक अउ मोहल्ला फतेहगढ़ लुधियाना पंजाब ले हावे विनोद पुरी, वीपी अउ रंजू, अशोक पुरी, सुशील पुरी, संग म हावे बीके पुरी, कैलाश पुरी अउ आरएस पुरी। ये सबो मन सुनना चाहत हे ये सुघर गीत ला। पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। ये गीत के बोल हावे अउ खुशी दास अउ बिंदु देवांगन ये गीत ला गाइन हे, शिक्षा ले जुड़े गीत हावे। अच्छा। तो चला सुनी ये मन के पसंद के सुघर गीत ला। हाँ जी। के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घर बइठे दुनिया के दर्शन, घर बइठे दुनिया के दर्शन, एक किताब कराथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। किस्सा कहानी, गीत कविता, हांसी ठिठोली म भींजे। व्यंग बान अउ मारे बर करड़ा मया सींचे। भूले भटके मनखे ल जिए के, भूले भटके मनखे ल जिए के, रद्दा सही बताथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। संगी ले बड़ा संगी होथे शब्द किताब के बानी। गंगा नहाय कस लगथे सार्थक होथे ये जिनगानी। अंधियारी मा भटकत मनखे ला, अंधियारी मा भटकत मनखे ला, सूरज के दर्शन कराथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ा मजा आथे। चिट्ठी पतरी मा मया मयूर झूलथे आँखी आँखी मा। सुख सपना एक बांध कल्पना, पाँव उड़थे मन पाँखी मा। दुख बिपत मा ददा बबा कस, दुख बिपत मा ददा बबा कस, ये किताब समझाथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। घर बइठे दुनिया के दर्शन, घर बइठे दुनिया के दर्शन, ये किताब कराथे हो जोड़ीदार। बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे, पढ़े के बाद जोड़ीदार बड़ा मजा आथे। कइसे लागिस जी गीत? बढ़िया लागिस जी, मस्त झमाझम। अच्छा, पढ़ना लिखना जरूरी हे, है ना? हाँ। तभेच हमर देश आगू बढ़ही अउ हमन भी आगू बढ़ सकत हन। अउ हमू मन ला कार्यक्रम म आगू बढ़ना हे, क्रम हे हमर लोकगीत के। त तुंहर हाथ म पाती हर दिखत हे, चला बतावा कोन श्रोता संगवारी मन हे? एमन हवे चांदनी चौक गंडई पंडरिया ले पवन कुमार सेन, प्रभा देवी सेन, लक्की, विक्की, नानू, रविंद्र सेन, अउ यही ले हवे रौनक सेन। अच्छा। अउ हवे मयंक रेडियो श्रोता संघ नवागढ़ कटई ले नारायण प्रसाद वर्मा, चंद्रकांत वर्मा, सीमा, शारदा, दामिनी वर्मा। अच्छा, तमनार पोस्ट जीवरी माझी पारा ले हे नरसिंह नंदराम माझी, सुदामा अगरिया, हुलस राम राठिया, लोकनाथ पटेल, जय कुमार गुप्ता जी, बलराम राठिया जी, विनोद विनीता अगरिया, बालीराज मिस्त्री, संग म हावे रामचंद्र माखीजा, काफिर भाई, श्रीमती सविता, बेबी, स्वाति, ये मन हावे पूरा माखीजा परिवार। ये मन लिखिन हे बनिया पारा धमतरी ले। ये मन के पसंद के सुघर गीत ला कार्यक्रम म आगू बढ़ही अउ सुनही। हाँ जी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। पानी पसिया पेज पी के, पानी पसिया पेज पी के पहावत हों जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। उठो जवान जागो रे, जागो रे किसान जागो रे। मोर बर गंगा, मोर बर काशी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर गंगा, मोर बर काशी, मोर बर चारों धाम किसानी। मोर बर चारों धाम किसानी, मोर बर चारों धाम किसानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानौं मैं कुछु सियानी। नइ जानौं मैं कुछु सियानी, नइ जानौं मैं कुछु सियानी। जियत किसानी, मरत किसानी, नइ जानौं मैं कुछु सियानी। नइ जानौं मैं कुछु सियानी, नइ जानौं मैं कुछु सियानी। छत्तीसगढ़ के सेवा बजा के, छत्तीसगढ़ के सेवा बजा के लिखबो करम कहानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया संगी करथौं खेती। तो संगवारी हो, इही गीत के संग क्रम हर हमर सिरावत हे, हमर लोकगीत के। फेर मिलबो अगले गुरुवार के, तब तक देवा बिदा। आप मन के संगवारी रामविलास पटेल अउ सुमित्रा पटेल ला राम राम, जय जोहार।